सीता मैया दूसरा दिन, हाँ, वह बफोरी बरा रांधे रहा। काली नी खाइस दई, गर्मी बढ़ गे हे कहे। हाँ, जैसे वो बरा ल खाहूं कहि भगवान उठात हे, लइका के पुकार पहुंच गे गा, मेरे राम आइए, भगवान आइए। अइसे किहिस, वो बरा ल खाहूं कहत रहा ते मढ़ा दिस। सीता मैया कथे, वो दे, वो दे, फेर जात हस ते। हम रांधथन ते नी मिठाय या कहत। राम सरकार कथे, इहां तो जीवन भर खात हो, भगत मन ह कोनो कोनो समय बलाथे, हम नी जानन दई वो भगत ए धुन भगतिन ए तेला किहिस ओ। हाँ? माता मन के अब्बड़ प्रेम रथे ना पति बर, त तो भोजन रंग रंग के खवाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ला खाना हे, है नी? पहिली पति ल दे दे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी हो जाही त वहाँ गली में निकल जाही, मुड़ाल गए देखत रह। कमा धमा रह भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कहे। अउ साखी गवाही हो गे, भड़ंग ल कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी ल अउ लगा दे। अबे करी बिचारा, हेर तो कथे, जाना, ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाए ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे, बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ बचा दिस, पति जूठा परसादी, उही महापरसाद। उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, महापरसाद। बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अउ मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सात्विक पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी, हाँ, कहे लगे, हम नी जानन दई वो भगत ए धुन भगतिन ए तेला। अइसे कथे, इहां तो रोज खात हो, अइसे उठत रहा, हमू जाबो किहिस गा। सीता मैया राम सरकार ला कहत हे, हमू जाबो। राम सरकार कथे, कइसे करबे? महूं जाहूं। कहां जाबे उहां? भोमरा जरथे, कांटा गड़थे ते जंगल में। कहीं होय दई, हम जाबो, जाबे ते चल। वो भात ल कुढ़ो दे रथे, जुड़ा जही किहिस। का करे, अब दू झन हो गे ददा, राम जी अउ सीता माता दोनों पहुंचे लग गे। ए लइका मंत्र पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। सुंदर। दू झन पहुंच गे, दूनों झन बइठिस, बट ले आंखी उघारिस नी, लइका कथे, फेर आगे जी कहत हे। राम सरकार कथे, तें त बलाय हस या, त ये कोन हे? कथे, हमर घरवाली ए किहिस। सीता जी ल कहा, ये कोन हे? कथे, हमर घरवाली। त यहू दे लागी? कथे, तोर मन का हे? वो तो जानत हे भगत के मन ल भगवान। तोर मन का करे? लइका फेर उठिस, फेर पतरी सिलिस गा, अउ सिला सिला गुनगुनात हे। अपन आते ताते अपन घरवाली लाने हे। अब का करे? जठइस पतरी, भगवान तो भाग भूखे भइया, भात के थोरे भूखे हे। ओमे धुर्रा चघ गे रहा, चांटी चघत हे, माछी बइठत हे। वो भोजन ल देख के सीता माता के मन में खिन्नता हो गे हे भगवान। देख तो मैं 56 भोग बनाए हंव भगवान बर, तेला छोड़ देथे, अब ये धुर्रा माटी के भात ल खाए ला हे दई। भगवान ल दिस गा, भगत अउ भगवान के आत्मा निर्मल हे। सीता जी के मन में खिन्नता होथे भोजन के प्रति। भगवान ल दिस, माता ल घलोक दिस। अउ जइसे दिस तहन भगवान खाए के शुरू करिस। अब भगवान खात हे त माता थोरे देखही, वहू खाइस। एके कांवरा खाइस, कटरा म ले गोटी ल चाब पारिस गा। राम सरकार कथे, चना हे वो? कथे, वो तो बड़े चना हे। कइसे? मन में खिन्नता हे, तेकर फल ल भगवान तुरंत दे देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले एके कांवरा हे, लेकिन ओमे तृप्त हो गे गा। हाँ, सीता मैया खइस भात, हे नी? अउ पानी कहाँ हे कथे? जंगल में पीबो, नंदिया में चल। अई, नंदिया के पानी कथे, तें नइ जानस, जरी बूटी धोवा के आथे तें, चल, अइसे के। अउ पानी पीन, हे नी? अउ पानी पीन अउ जात जात सीता मैया कहे लग गे, एके कांवरा दिस ते अब्बड़ सुंदर लागिस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हमन वहाँ घीवे घी में रांधथन, हे नी? घीवे घी में रांधथन, छप्पन भोग ते नी मिठाय दई, फेर वो लइका एक कांवरा दिस ते अब्बड़ मिठाइस। राम सरकार कथे, काली नाश्ता मत बना। काबर? ये तो 12 बजे चिल्लाथे, इहिंचे नी दम मोर बहू का हूँ, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। सीता मैया कथे, ठउका के मोर मन के बात ल कहि दे महाराज, मैं तो काली नाश्ता च नी बनाओं कहि कहत रहेंव, कहा। ले झन बनाबे, ये तो 12 बजे चिल्लाथे, इहिंचे खाबो। देख, ये लइका के पेट नी भरे, अउ न सुनता बांधत हे खाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। लइका दू झन ला दे, काला पेट भरे, फेर 2 बजे गरवा ल ओइला दिस गा। अब वो लइका दूसरा साधु ल उठाथे, ये बाबा, ये बाबा, कथे, काय रे? नींद खराब करथस। ले उनका आरती करो, 2 बजे आरती होगा पागल, शाम को होगा आरती। भूख लागथे, तोरे पेट ह खना जा रथे, 2.5 किलो के ल खाथस अउ डर्रा जाए के लइक। चलो दहा। साधु मन दबकाय का करे, पानी वानी पी कठलाय, रात के झोंकाय गा यहाँ। सब देखे, साधु मन कोत के तरी तरी, देख न, देख न। वो तो भठेला कूदे ल नी सके बाबा। हर गांव रथे उसने, उसने खवैया। सब गांव में, तुंहरो गांव होही। अब तुमन मने मन में जान डारो, मोला थोरे बता दूहू भाई। कई घर सगा मादी वादी में बइठबे नहीं, हाथ झोंकही नहीं, ते घबरा जाबे पाछू वाला। ते अतकी झोंकाय रहिबे ते, वो यहाँ झोंकही ते, ओला देख के ते खाय नी सकस, वो झेल दिही, अतका अकन अउ ले लिही। हम ही जादा खाए, अतकी वाला पिछुआ जाथे। रथे नी? हवे ना? अब कते पारा हे तेन तुमन गोठिया डारहू खात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। सब काम रथे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। ये लइका फेर सुतिस, एती सीता जी अउ राम जी दोनों झन सुनता बांधे, काली नाश्ता नी बनावो, जल्दी जाबो चिल्लही तहन कहा। दूसरा दिन, तीसरा दिन राम सरकार बर नाश्ता नी बने हे। तीसरा दिन ए लइका भात धर के जंगल फेर पहुंचे लग गे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय, जय। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। 14 बरस से, 14 बरस से वन में बिताए, उही जंगल उही छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। चले लगे लइका। तीसरा दिन वो भोजन ओला दिस, लइका के दिनचर्या रहय गा, मंत्र पढ़े लग गे वो, वो वेद मंत्र जाने, न साधु मंत्र जाने। देखो, आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे, तोला मंत्र जंत्र के जरूरत नहीं हे। अरे भगवान में भेंट तो कर दे। मीराबाई, मीराबाई नाचे गा राणा के ओकर पत्नी, राजरानी। कइसे? अउ बचपन ले ओला संस्कार दे रिहिस ओकर माता। मीराबाई नानचन रिहिस कथे, हल्ला मत करना बेटा, ए, काबर ओकर घेंच लाइट देत हस? ए, काय? काबर उजट्टी करथो यार? चुपे नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। मीराबाई छोटे रिहिस रही ना, तब उंकर गांव बरात पहुंचिस कथे, बरात पहुंचिस तब महल ले देखिन, अउ महल ले देखिन तब ये काय माँ? मीराबाई पूछत हे ओकर माता ल, अउ पूछिस त कथे, बराती हे बेटी, दुल्हिन ल ले बर आए हे। इही दूल्हा हे? कथे, हव। हे नी? त ओकर माँ ल हठ करे लग गे, माँ, हमरो बिहाव होही, अइसे कहा लइका ठाकुर मीराबाई। हव, त मोर दूल्हा कोन हे? हे नी? त भगवान कृष्ण के पालना डोलत हे, भगवान कृष्ण बांसुरी बजात बइठे मूर्ति, तेला कहे लग गे, लइका ठाकुर, लइका भगवान, अई वो मोर दूल्हा कोन हे? बेटी, उमर होही बर बिहाव तहन तोरो दूल्हा आही। अभी हमर दूल्हा कोन हे तेला बता। हे नी, ओकर माता कथे, "इही हरे तोर दूल्हा," कहिस। भगवान कृष्ण ल बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले मन मंदिर में बसाय हे मीराबाई। भले ओकर शादी राणा सन होगे, लेकिन हे नी, असली स्वामी कोन ल मानिस ओहा? हे नी, कृष्ण। अब जे जगह भजन होय ना, ते जगह मीराबाई नाचे गा, साधु मन करा। गुस्सिया गे राणा, ये बड़े घर के रानी रे, अउ साधु मन कर नाचथे। एक काम करो, एला डेमो करान दे देव रे। जहर ला दे दे, मरही तहन दूसरा रानी लानबो कि। दू झन चपरासी नेम दिन, हो जहर डार दिन ओमन का। घर जात हो? हाँ, ले जाओ सुतहू। हाँ, कइसे करबे अब, कमाए धमाए हे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अब आदत भी नहीं रहा कई झन के, हे नी, ज्यादा रात तक जागे। हाँ, 12 भी बजने वाला है। प्रेम से बोल, पूरा करबो तब बंद करबो भाई, अधूरा नहीं छोड़ों मैं कथा ल कोई जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ। अउ जाहू त मन चल दे हो कथा। खुसुर मुसुर होत ते मन। आई, उही बने बना दारी जही जही अउ सुतही कही। अब त हिचका लागत हे, तहू मन चल दे हो कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मीराबाई नाचे, साधु मन ल कहे लग गे, "ऐ नी, एकर मन कर नाचथे रे," चपरासी मन कथे, "जहर डार के दे दे।" विष दे दिस गा, ओकर दूध में, एक गिलास दूध ते में जहर ल डार दिस। अउ मीराबाई दी, अउ पीही मर जाही भैया कहाथे। वो ज्यादा पावर वाला जहर हे। मीराबाई तो, हे नी, प्रवृत्ति रहाय, हे नी, कोई भी चीज ला, हाँ, भगवान में भोग लगाय तब पिए, कन्हैया ल भोग लगा दिस, कन्हैया ले भोग लगा, अइसे कहिके मढ़ा दिस। वो जहर डार रहा ते अमृत के बरोबर होगे, अउ उठाइस गिलास अउ पीस गा, भगवान ल पहिली भोग लगा दिस हो, जहर के प्रभाव खतम होगे, एक गिलास दूध ल पीस अउ सूत गे, वो चपरासी मन कथे नी बाँचे। वो तो एकदम पावर वाला हे भैया, वो जीभ में लगही अउ मर जही कहा। एक गिलास दूध ल पी के सूत गे, कहे लग गे चपरासी मन राजा ल बता दी, "ओ नी बाँचे महाराज, मरिच गिस होही, जा फेंक देना," कहा। अउ भड़ंग ले कपाट ल खोलिस गा, मीराबाई कक्ष के, मीराबाई उठ गे, तमीज नहीं हे, जबरदस्ती आ। या, ये कइसे जी गे भैया? पीस धुन नी पीस रे, कथे पीस हे। वो तोर जहर के डेट ह खतम हो गे रिहिस हे भैया कहा। हे नी? हाँ, एक्सपायर हो गे रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मर गे रे, कथे कहाँ गा, वो तो जियथे। एक काम करो, बघवा ल 2 दिन ले भोजन मत दो, अउ पिंजरा ल ओकरे कर खोल दो, बघवा खा दिही, मर जाही। 2 दिन ले भोजन नी दिन बघवा ला, वो बघवा म व्याकुल हे भोजन बर। अउ पिंजरा ल ओकरे दरवाजा म खोल दिस, बघवा दौड़िस गा। मीराबाई खड़े होगे, "आव, आव नरसिंह नाथ।" हे नी? हाँ, ते आय, त आय दर्शन दे, अच्छा करे। दुर्गा दाई ल काबर नी लाने किहिस गा? दुर्गा दाई के नाव लिहिस बघवा खाही वो। हे? वो खिड़की डहर ले पल्ला कूद दिस, आइसक्रीम खा के फरार हो गे। हे नी? बघवा खा दिस होही कहिके देखी, मीराबाई जागत हे, जियत हे। वो तो नीच मरिस गा, बघवा भाग गे। एक काम करो रे, अच्छा जहर वाला सांप लानो अउ ढील देव, चाबही त मरिच जाही। सांप ला ढील दिन ओकर बेड में, वो सांप ह छाती में चघ गे। इति देखना, वो सांप निकले हे, अंतेल तंतेल देखथस, हे नी? तागा, सांप निकले हे, ए दे। अइसे करा सांप, अउ सांप खड़े होइस नी, हर हर महादेव। अच्छा करे नागराज आगे दर्शन दे, लेकिन शिव जी गला ल काबर आगे? साथ में वहू ल ले आते, शंकर जी के नाव लिही सांप चाबही वो, सरसा ले उतर गे, सांप भी भोरा म खुसर गे। हे नी? वो तपनी तपिन ते मन मर गे, फेर मीराबाई के नाम अमर होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। कोई भी चीज खात हो, कोई चीज लेत हो, त ओला अर्पण करना भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। चीज पवित्र होथे कथे। लुगरा लेत हो, कम से कम एक ठन धागा ल चढ़ा दे। वो लुगरा नी पहिरे गा भगवान, हाँ, ए दे दाई तोर कृपा से। आरती म गात रथन। कइसे? तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कथन नी? एक ठन अउ गाथे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता। नी आय। लालच में पूजा करबे, तोर बबा के नी लागत हे, आ जाही। कइसे? अउ लक्ष्मी के पूजा करबे तो ठेका ले गा, एके झन के पूजा करबे ते। कइसे? भाई सुदामा के चरित्र ल देखो, सुदामा एक ठन सीधा ल घलोक पति अउ पत्नी बांटिन अन्न के दाना ल, अउ बांटिन तेल खाइन नहीं। सुदामा विष्णु ल भोग लगा दिस, अउ सुशीला ह लक्ष्मी जी ल भोग लगा दिस। ओकरे सेती तीन लोक के संपदा ल दे बर भगवान तैयार हो गे। जइसे द्वारकापुरी बने रहिसे, तइसने सुदामा के महल बना दिस भगवान। ये भागवत कथा, सब कथा बने ते काय, हमर जीवन में सीख बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। सुदामा सही कोनो गरीब होइन, न आगे चल के होय। वो ततका जगह वो धोती सिले रहय, ते अउ सिले के जगह च नइ रहय जी। सुदामा अतका जगह वो धोती सिले रहय, ते अउ सिले के जगह नइ रहय, अतका गरीब। कइसे? आजकल चिरहा ल पहिरथन कोनो? नानचन लइका नइ पहिरे, एक कनी फट जाही, ये फट गे, हम नइ पहिरन कहे। चिरा जाही तेला, भले जवनहा मन चिरहा ल दुकान ले लानथे आजकल। पहिली हमन ह एक कनी चिरा जाय, तेल टप्पा लगा के पहिरन, हे नी? अब के लइका मन वो चिरहा ल दुकान ले लेके पहिरथे। यहाँ माड़ी माड़ी कर चिरा जाय रथे। देवारी के दिन पूछेंव गा छोकरा मन ला, "तोर ददा नइ ले रे तोर बर?" "ले हे गा।" "कते हर?" "ई हरे।" "त ये कइसे चिरा गे?" "नहीं गा, फैशन हे," कथे। वो माड़ी दिखत हे, अइसे रेंगबे तो माड़ी बुलक जथे वो जींस में। वो फैशन हे वो गा। पहिली हमन चिराय तेला टप्पा लगा के, हे नी, अउ पहिरन, आजकल के मन चिरहा ल लेके पहिरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ? एक ठन कपड़ा निकले ददा, अतकी धूर ले। अतकी, अतकी धूर ले। वो बड़वा, बड़वा। वो जूता पहिर रही यहाँ करा, अउ वो पैंट पहिर रही यहाँ करा, वो बीच खाली ओकरे बर कपड़ा नइ पूरत हे ओकर बर। ये का डिजाइन हे कथों? 60 60 कथे, 60 60। ये दतकी धूर ले। वो दुकान में जाबे तो तोरे पुरतन दिही गा कपड़ा ला। लेकिन वो टेलर ला कथे, 60 60 सिलबे इचकल। अइसे टांगबे नहीं तो बंडी वंडी सरी दिखत हे। वो 60 60 हे वो गा। आजकल हमन अपने मर्यादा ल हमी मन खतम करत हन, ये दुख के बात हे। तो भाई मर्यादा नाम हे नी? हव। नारी, नारी मन घलोक मर्यादा ल बना के रखो माता मन। हव, पहिली माता मन इहाँ ल ब्लाउज पहिरे, ब्लाउज पोलखा वो, यहाँ दिया ले। अब के मन जतका छोटे हो जाए दा। एको कनी टेलर बढ़ा दिही तोला कथे, "अइसे नइ काटिस हे, अइसे।" अब वो तो काटे बर टेलर बने हे, त जतका कबे ततका काट दिही। मर्यादा का कर दिही, हमरे बिगड़ही का? कइसे? पहिली लुगरा पहिरे ते घम घम ले एड़ी नइ दिखे। आजकल लुगरा पहिरथे नेट लुगरा, नेट, अइसे देखबे त वहा, हे नी, कुरुद ह दिख जाही। नेट लुगरा। का लुगरा नानहूं कथे, नेट नानबे कथे। हव। तरिया म जाली खेलथे तेल गिरिनेट कथे, गिरिनेट। हाँ, ओमे कोतरी फंसे, नेट लुगरा म छोकरी फंसे। ये सब दुख, दुकाल के बात मैं बता देती। तो दुख के कारण सीता माता मर्यादा में रही, तेकर तो हरण हो गे। त आजकल ते ह झंगझंगहा ल पहिरबे त इहाँ दोकहा रावण के कमी नहीं है, मैं बता देती। ये तो सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मर्यादा ल बना के रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। आजकल सब गलत चीज ला अनुसरण करत हन हमन। कइसे? पहिली, हाँ, भजन चले, गाना गाए तहू पति बर, है नी? पति बर गाए, पति बर गाए ते भगवान के नाम से जुड़े रहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। पति ल देवता मान दिस ना। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले, तो गंगा जमुना के मिलन। अब के गाना ला, ते बोले सकस, न सुने सकस। त गा, उसने चलत हे आजकल। भगा के ले जा उड़ा, ये गाना ये हे। तमाशा उही ल देख के तो भागत हे, अउ का हे, तमाशा हो। एक ठन अउ गाना चलत हे अभी हमर छत्तीसगढ़ी में, फूलमती तोल कइसे लागत हे, अउ ठंडा में जाड़ लागत दोकहा। साल पहिरे हे, स्वेटर ओढ़े हे, ततका ओला जनन लालच नहीं हे गा। त अउ पूछथे ओला, फूलमती तोल कइसे जाड़ लागत हे? बिचारी ला। एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक। हव, तोर ददा जनम नहीं सुने, कइसे बात हे तेला? बड़ा विचित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। पहिली भजन गाय, गाना गाय ते राम बर गाय, अब गाना गाथे ते ह काम बर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। तो भगवान ऊपर समर्पण हो, ये जीवन ला भगवान ऊपर सौंप दे, तहन हर चीज के जिम्मेदारी वो ले बर तैयार हे जी। त गा, है नी? जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले। जीवन हे ते, सब ला हाथ ऊपर करना हे। अरे भगवान ऊपर जीवन ला सौंप दे। हाँ, कतको बड़ बीमारी हो, कतको बड़ दुख हो, ओकर सबके हरण भगवान करही। हाँ, तोर सामने में खड़े रही ना। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन हे तेरे। गाव ना वो, सब ला गाना हे। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथ के। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथ के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जीवन के डोर, बागडोर भगवान के हाथ में होना चाहिए, तब जीवन शुद्धि नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की।